হর হর আমার আঘাত হয়েছে রে পাতলা বানা আমার আগায় দইছে পাতলা বানা হয়েছে হ্যালো लेकिन ठीक नहीं अब्बा अब्बा अरे सुधरो रे अभी तो सुधर जाओ खबर को अब्बा अब्बा शाबाश बेटा बड़ा हरामी हो এলাকার জামাই আঙ্গো শারমিনের জামাই ও ভাই রে ভাই কি করে तुम जा हेलो वाह क्या सीन है वाह क्या सीन है बाय बाय टाटा गुड बाय गया नचिया